अस्सलामुअलैकुम दोस्तों, ये पानी जो वहकुरो तव्हां ॾिसी सघो था। ये टल्टी शहर आहे साम्हूं, जेको टल्टी शहर खे ॿोड़े ऐं पानी जेको आहे हेॾे बंबनि जी तरफ़ मतिलबु भाननि जी तरफ़ हेॾां रवानो पियो थिए। मुंहिंजा मालिक साईं रहम कजां ऐं सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश आहे त कंहिं सही जॻह ते पहिरियों सामान कढो ऐं पाणीअ में तमामु वॾी तेज़ी आहे। असां बीठा आहियूं हिते, पाणी पेर कढियो थो वञे, एॾो वहकुरो आहे। मुंहिंजा मालिक साईं रहम कजां, या अल्लाह तोखे पार ताईं। साम्हूं टल्टी शहर आहे, असां अॻिते नथा वञी सघूं, माण्हू वञनि था, पेर कढियो थो वञे वहकुरो। बाक़ी हे पानी मुकमल जेको आहे टल्टी शहर खे ॿोड़ियो। हे वहकुरो तव्हां ॾिसी सघो था, इहो वहकुरो सिधो भाननि वारी साइड तरफ़ जेको आहे वञी रहियो आहे। कल्ह बि असां पोस्ट